नमस्ते, राम राम। उम्मीद करती हूँ आप सब ठीक होंगे। मैं ठीक हूँ, मेरा परिवार भी ठीक है। सीधा चलते हैं मुद्दे की बात पे। तो मैं ना आज बात करती हूँ सुनील के बारे में, जो घर का है ना बड़ा जमाई है। काफ़ी बार बातें भी हो रही थी, बहुत दिन तक हुई, और फिर ये जो सुलझाने वाला मैटर था उसके बीच में भी ये था, लेकिन इसने तो ज़्यादा उलझा दिया। सुलझने का तो नाम ही नहीं है इनके पास, इनको तो सिर्फ उलझाना आता है, सुलझाना सुलझाना कुछ नहीं आता इसको। तो मैं सुनील तेरे से एक बात पूछती हूँ अभी, सामाजिक तौर से, अब तो आप बहुत जल्दी कानूनी तौर पे चलने वाले हैं, वो तो तेरे को पता ही है, ठीक है। कल मैंने वो जो तेरी साली है, ठीक है, जो रंडियों को ला ला के इकट्ठा कर रही है, रखेलों को ला ला के कर रही है, उसके ऊपर भी वीडियो बनाई है, उसने नहीं देखी होगी तो दिखा देना उसको, ठीक है। अब बोल, पसरने पसरने का टाइम नहीं है, चुपचाप देख लेगी वीडियो, आगे चलना बहुत ज़रूरी है। अब है ना, हिम्मत कर लो। अब है ना, वो गधा वाला गट्ठड़ है ना, बांध के इसा धरूंगी तेरे ऊपर, यो जो तमने पाप कर राख्या यार, यो ढोना ही, ठीक है ना, यो बोझ इब थारे धोरै जदे उतरेगा जद तम कानून में सही तरीके तै पहुंच जाओगे, इतना उतरे कोनी। तो ये गधे बन के ढोओ यो तम, ठीक है ना, यो खुदे ल्याए हो तम अड़ंगा ठा ठा के। कोई बात नहीं, अड़ंग्या ना अड़ंग्या ही दिख्या करे। ये मन्ने न्यू बता, या जो ल्या बना रखी थी पंचायत में तमने, कितने दिन पहला मैं नाट गई थी, हैं? तो ईब तो न्यू बता, घर में तम इन 6 महीने हो गए होंगे मेरी ख्याल तै, हैं? मन्ने नाटदे नाटदे हो गए भाई, मन्ने फैसला नहीं करवाना, मन्ने फैसला नहीं करवाना। फिर ये क्यां खातर बार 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 आवे है, क्यां तै ये पूछ पुछाई हो रही है? एक तो थारा दिमाग में खराबी हो, वा तो सै थारे, हैं? जदे वो करे। तम न्यू बताओ, तम माणस सो कोनी, थारे के इतना ही कंट्रोल कोनी कि कोई भी रांडी थारे घरां के बड़ जे है। इसे के तम बताऊं किते चैन घाल के बैठे हो, घर घर कोनी थारे, हैं? तमने शर्म कोनी आंदी कि भाई जद अगली फैसला नहीं करांदी तो क्यां खातर जबरदस्ती कर रहे हैं? अगली ने तम कह नहीं सकते, फिर कह दियो कुकर है, हैं? कह दियो कुकर। थारा भी न्यू लालच हो रहा है, जणू या पैंडा छुटाई देगी। तू न्यू मन्ने बता, या पैंडा कुकर छुटा देगी? Our new मैं पैंडा क्यां खातर छोड़ दूंगी? मन्ने शादी करी है, शादी करी है, और शादी का पूरा पूरा हिसाब लेऊंगी मैं। मैं जम्मा भी कोन छोड़ूं, मन्ने तेरे ती पहला ही बताया था, चाहे भगवान भी ऊपर तै तलै आ जे, मैं जद भी शादी कोन तोड़ूं। और मैं क्यां खातर तोड़ूंगी? मन्ने लाइफ में जो कष्ट भुगतने थे वो भुगत लिए, ठीक है। और कष्ट भी के है, मैं तन्ने बताऊं बात, तू सुन मेरी बात कान खोल के, कोई कष्ट नहीं होंदे। जब अगला निकम्मा मिल जा करे ना, तो एक औरत ने हिम्मत करके कमाना पड़या करे बालकां खातर, वही मन्ने करया है, हैं। और आपकी माँ बाप के आशीर्वाद के साथ और अपने बताऊं इज्जत तै रह के और आपकी बालक पाल ली और आपकी जिंदगी बिता ली, तो के गलत कर लिया? इस बात का भी तू ले ले जवाब, ठीक सै। ईब इसने तो गलत काम करदे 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 आदत होगी। जमा रंडियां का तमने तो घर भर लिया, ठीक है ना, जमा रखेलां का घर भर लिया। इब दो का तो बेरा पड़िया और बेरा नहीं कितनी क लिकड़ेंगी, कितनी क लिकड़ेंगी। और ईब तमने या ले ली, हैं, कि भाई एक बार जब मैंने बता दिया इज्जत तै, जमा सोशल मीडिया पर बता दिया भाई मैं फैसला नहीं करवाना चाहती, फिर या क्यां खातर है कि उरे बिठाओ हो? पहला तो थारा कोई मर्दगिरी ए कोनी, थारा जबान ए कोनी, तमने शर्म ए कोनी आंदी भाई, जद अगली नहीं कराना चाहती तो क्यों तो किसी का फद्दू काटो, क्यों खातर बुलाओ? फिर तम लोभ में न्यू बुला रहे हो कि जणू या पैंडा छुटा देगी या कुकर पैंडा छुटा देगी, मन्ने न्यू बता। शादी मन्ने करी, बच्चे मन्ने पैदा करे, जीवन मेरा, इज्जत मेरे माँ बाप की, या कुकर करा देगी फालतू लुगाई? और जब या हटा दी तो या कुकर करा देगी, मेरा न्यू नहीं समझ में रहा है। बुराई करो चाहे तम कितनी ए करो, हैं, और इसने बोल खूब वीडियो बनावेगी और फिर जवाब भी ऐसे ही सुन रही होगी, हैं। इसकी हिस्ट्री पाछे ती की मैंने सारी काढ दी और काढ दूंगी, बहुत है मेरे धोरै इसकी हिस्ट्री। और या तो बोला मेरे बारे में झूठ और मैंने बोली सारी सच्ची है। और तम बताऊं, सारे मेरे स्यामी क्यां तै कोनी आ रहे थे, तमने डर ए मेरी सच्चाई तै लागा था, क्योंकि तम तो सो ए झूठे, सो ए ना झूठे। ईब मैं तन्ने एक बात बताऊं जमा कान खोल के, ईब ना तो मन्ने थारे ती समझाना, ईब थारे ती लेके जाऊंगी मैं, बताऊं आगे कानून का दरवाजा पे, हैं? ओड़े बताऊं, जो गलत करया करे ना, उसका छित्तर लग गया करे आगे पाछे पे, सुथरी ढाल। और भले भले आगे समझ में आ जाया करे है, तू और मैं के चीज हाँ, बहुत बताऊं, अच्छे अच्छे लोगों के समझ में आ जाया करे। ईब या आंडा है ना, इसने बता दे, ठीक है? चाहे तो इस तेरे घर में कोई बच्चे बच्चे दे रखे हैं, हैं? आंडे आंडे या रोज की रोज सेण खातर आवे है, हैं? चाहे तन्नै इसका कोई लत्ता गेर राख्या है, क्यों थारा तो घर में कोई इज्जत है कोनी, कोई भी रांडी किते तै भी बड़ जे है, किसे भी कूणा में तै बड़ जे है, हैं, थोड़ा कंट्रोल कर ल्यो तम, शर्म कर ल्यो, समाज के बीच में रह रहे हां। जब नाट गई तो नाट गई, समझ में आएगी बात। और या ओड़ा घरां ती पहुंच रही है मेरी ससुराल ती, ये भी आया है कि फुट फुट के बतावै है कि अब ले या बात भी मन्नै तो कोनी बताई, मैं या भी कोनी बताई, फिर तू इतनी पाछै रही क्यां तै? उसी दिन बतावै तू, मेरे में खोट थे तो तू बतावै। और तू कौन सी जजमेंट करण आली है उरै? तेरे ती किसी ने न्यू बता रख्या है कि भाई तू उरै जज बण, हैं? तेरे ती बता रख्या है? कोनी बता रख्या। तेरी सिर्फ बात इतनी ए थी, वो भी गलतफहमी में, हैं, कि भाई हम पहुंच गए उड़ै, बेरा कोन था कि भाई एक कन्या का आखै वो धुआ दे, वो तो थारे पै होंदा कोनी। तम चाल पड़े दोनों के दोनों, बताऊं, मेरा रिश्ता तुड़वाण खातर। तू कुकर तुड़वा देगा भाई मेरा रिश्ता? मन्नै न्यू नहीं समझ में रह्या सुनील। तू मन्नै बता दे कुकर तुड़वा देगा? तेरे में के इसी शक्ति है और के इसमें शक्ति है, हैं? या आंडै खुद धक्के खांदी, हैं? या ऊं तो न्यू कहवै है, बोले, सारे एकली जा रहे तो सारे एकली जावै, 10-10, या तो किसे यूट्यूबरां के भी घरां रह के आवै है, के बेरा घरां रह के आवै है, न्यू बोल के कितनी बार किस किस के गई है। मैं तो इस लुगाई का भरोसा करूँ कोनी भाई, मैं तो कोनी करूँ, हैं? उसके बाद या बताऊँ, उरै आके बहू बेटियां ती गलत सलत बोलै है, तम बुलवा ल्यो इसनै 100 बार, हैं? मेरे बारे में तो इसनै बोली है नहीं, भी इसनै पैंडा छुटाणा औखा हो रहा है। आपां तो खूब बोलांगे, और जद ती अपना बताऊँ मैटर नहीं सॉल्व होंदा ना, जद ती बोलांगे, और अगली जद ती गलती नहीं मानदी, जद ती बोलांगे। जमा सही बोलूंगी और जमा चौड़ा चुगान पे बोलूंगी। और तू है ना, इसनै चाहे कितनी ए बुला ले, चाहे तू इसका भांडे गेर ले या चाहे तेरा गेर ले, मन्नै कोई फर्क नहीं पड़ता। ना तो बताऊँ मैं शादी तोड़दी, इसका कहणे तै तोड़दी ना, तेरे कहणे तै तोड़दी ना, किसी और के कहणे तै तोड़दी ना। और या बात तन्नै भी बेरा है कि भाई ना तो शादी न्यू टूट्या करदी। हाँ, ठीक सै, तेरी बताऊँ, बाणा की थारे घर में टूटदी होगी, मन्नै नहीं बेरा। तम तुड़वा ल्यो, तमनै कितनी तुड़वाणी है, जुड़वाणी है, आपां नै कोई मतलब नहीं है, हैं? और एक तेरी माँ, वा बकवास करै थी बैठ बैठ के, बहुत मतलब भोंकै थी, बहुत भोंकै थी। भला तो मन्नै न्यू बता दे, हैं, ये जो रंडी का साथ देवै है, रखेल का साथ देवै, ये रखेले बरगी लुगाई होया करै है। तो इब मैं तेरी माँ नै न्यू पूछ ल्यूँ, वा भी विधवा लुगाई थी, हैं, एक रांड लुगाई थी, तो वा बताऊँ कड़ै था उसका रंडी खाना, जो इसका इतना सपोर्ट कर रही है रखेल का, और तीन तीन बार अगले नै बताऊँ शादी कर राखी, वा तो इसनै दिखदी कोनी, हैं? और मेरे जिसी भली सामाजिक लड़की के ऊपर या इल्जाम लाण लगी। और कौन इसके इल्जाम सुणै है? न्यू बता, कौन सुणै है इनके इल्जाम? ये तो रही है पागल। इसका के बेरा कोनी कि भाई इसनै के के कर राख्या और के के नहीं कर राख्या है, हैं? और इब मैं तन्नै न्यू बताऊं सुनील, तू जमा खुल के है ना, खुल के, मन्नै नहीं चाहिए थारा 1% भी सपोर्ट है। मन्नै जा तम उरै आओगे ना इब कानून के सामने, आपां नहीं थारा गेल्यां बताऊं, नजर तै नजर मिलांदे, ठीक है? इतने घटिया आदमी तै आपां नहीं बताऊं, अपनी वाइब्रेशन, पॉजिटिव वाइब्रेशन ने उन्हां नै वो कर दे। आपां आवांगे, अपना काम करांगे और चुपचाप आ जाएंगे। जो कानून अपने तै सवाल पूछेगा, सवाल जवाब देवांगे, और तम बकवास करोगे, धक्का धक देऊंगी तमनै जवाब, बिल्कुल, अंदर भी और बाहर भी और सोशल मीडिया पे, चाहे किते टकरा ल्यो। और इब या इतनी रैंड बैड लग रही थी, बेरा पट गया होगा कि कुकर जवाब दिया करै हम। और इब या जो पंचायतन है ना, हैं, इसनै समझा दे, सुथरी ढाळ, जमा सुथरी ढाळ। माणस और माणस की बीच होगी ना, तो इसनै बता दे, उरै डट जेगी। और जो पाछला हिसाब है ना, जो इसनै मेरे ती बकवास करी है, झूठ बोली, या तो मैं सारी इसकी काढ के रहूंगी, या तो मैं छोड़ूं कोनी इसनै, और ना मैं इसकी सुणूं बकवास, ठीक है? तमनै पैसे दे के इस तै पैंडा छुटवाणा होगा, हैं, कि भाई उर्मिला तै पैंडा छुट जेगा या पैंडा छुटवा देगी, इस तै भी छुट जेगा। भाई आपां ना तो पैंडा छोड़ दे, ना आपां नै किसी का पैंडा पकड़ राख्या, आपां नै शादी कर राखी है। समझ में आएगी बात? आपां नै अपना पति चाहिए, ठीक है, चाहे वो सजा का हकदार हो तो जेल में पड़्या रहेगा, आपां नै कोई दिक्कत नहीं, लेकिन पति चाहिए। आपां रखेल नै बिल्कुल एक्सेप्ट नहीं कर सकते। और कई दिन पहलां तन्नै एक बात और कही थी मेरे ती, हैं, कि बोल्या अपणे धोरै तो सारा तरीका का इलाज है, गुंडे है। मैं तन्नै एक बात बताऊं, इस भरम में ना रह जाइए, मैं इतनी कमजोर कोनी हूँ। और तू ये जो गुंडे गांडे ना, तेरी भुजियां खातर राख, और तेरी बाणा खातर राख, और इस तेरी माँ पे चढ़ा दे। तन्नै मैं बताऊं बात, मेरे गेल है ना ये चौड़ करण की जरूरत कोनी। हमनै ना तो कोई गलत काम कर राखे, और ना हम इसे बताऊं गुंडे गुंडे तै डरया करते हैं। गुंडे राख तेरे घर ती है, म्हारे ती कोई जरूरत नहीं है। या भी गुडली भी हांडै है बकवास करदी, न्यू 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 न्यू, किमे किमे कहंदी, अर बोल्या मैं न्यू इज्जत तार दूंगी, डर जूंगी। मैं कोनी डरूं, मैं तो इसकी जरड़ जरड़ तार दूंगी, इसके सारे कारनामे बता दूंगी। पाप तो या करी बैठी, हम क्यां खातर डरांगे? इसनै तो न्यू भी शर्म कोनी आंदी, मन्नै इसकी सारी सच्चाई बेरा है। अर फिर भी या कूकै उरै, फिर मजबूरी नै थारे ती भी दिखाणा है इसनै, कुछ तो बोलणा है। फिर बोल ना तू, तन्नै मैं बताऊंगी आगे। अर इब भी मैं बताऊंगी, मैं के तेरा पैंडा इब भी इतनी आसानी तै छोड़ दूंगी? ना मेरी प्यारी, बिल्कुल नहीं, बिल्कुल भी नहीं। तो इब मैं तेरे ती न्यू बताऊँ हूँ सुनील, इब तू आगे आवेगा ना कानून में, बता दिए कि तेरे धोरै गुंडे हैं, हम देख ल्यांगे। अर तू गुंड्यां तै मेरा कुछ करवा के दिखा, ठीक है ना, जब तन्नै तेरी माँ का दूध पी रख्या है, फिर मैं बताऊंगी, मेरा परिवार बतावैगा तन्नै। अर कानून तेरा है ना, हाथ अर पैर, मुंह सारे आप पकड़ लेगा। तू चिंता ना करे इस बात की। ये धमकी राखी आपकी जेब में, समझ में आएगी बात? शादी करी है मन्नै, कोई न्यू कोनी कि मैं भैंस दौड़ के आई हूँ कि अर तमनै यो रंडियां का घर बणा रख्या। तन्नै लेणे होंगे मजे रंडियां तै या रखेलां तै, हमनै कोनी लेणे, ना हमनै इसी चीज होया करदी पसंद। समझ में आएगी बात तेरै? नहीं आवेगी तो पड़्या रहिए, मन्नै कोई दिक्कत नहीं है। और ये जो धमकी जो मेरे ती दे रहा था ना, ये आपकी जेब में रख। या भी देवै थी, है ना, पहले केस में भी देवै थी और ईब भी देवै थी। इसनै न्यू सोच्या मैं उर्मिला की बेइज्जती कर दूंगी तो या डर जाएगी। मैं क्यां का ना की डर जाऊंगी? एक औरत है, बूढ़ी डैंड, और वा मेरी बेइज्जती कर देगी। अरे वाह, हैं? हम उरै हाथ पै हाथ धर के बैठे रहांगे। क्यां खातर या बेइज्जती कर देगी? या झूठ बोलेगी तो दुनिया नै बेरा नहीं पटेगा, हैं? और इसनै मेरी इज्जत पै हाथ घालण कौन देवेगा? जरड़ जरड़ पाड़ कोनी दूंगी मैं इसके। टांग पर टांग धर के दो टुकड़े भी कोनी करूँ मैं इसके, 50 करूँ, इसनै बेरा हो तो। एक औरत की इतनी इज्जत है, मेरी इतनी इज्जत है, हैं? मन्नै मेरी जान तै भी बड़ी है मेरी इज्जत। कदे खोई फिरदी हो किसे की, समझा दिए इसनै। और ये मैं तेरे ती ना एक चीज और बताऊँ हूँ, ये कानूनी कार्रवाई जमा मजबूती तै लड़ांगे। और के कह्या था तन्नै मेरे ती, हैं? बोले तू केस हारैगी, मैं हारूँ कोनी, ठीक सै, मैं एलिगेशन लगाऊंगी कि घर में इतनी रंडी ल्या रखी है और यो प्रूफ सै। और या बुढ़िया भी बोलै है कि वा तो मौज तै रहवै हरिया सै, मैंने सारी उसकी वीडियो भी स्क्रीन रिकॉर्डिंग कर रखी। प्रूफ तम करोगे, हारोगे भी तम, धक्के भी तम खाओगे। ईब ती बताऊँ तमनै सारे, बताऊँ कह्या करें ना, गधा ती बह लिया इस बुड्ढी की तरियां, और फिर भी इसका भरया नहीं। इसनै भी गध्यां ती बह लिया, फिर भी इसका पूरा नहीं पट्या। फिर भी इसका कर्जा परजा न्यू है करया। क्यों? झूठा आदमी की कदे नहीं बोहड़्या करदी। हाँ, और इसे काम करे, या तो झूठ भी बोले, धमकी भी देवे, गुंडेपंती भी करे, तलाक भी करवावे, मानदी भी कोनी, घर तै भी बाहर हांडी जावे, एकली भी हांडी जावे, कोई इज्जत शर्म की भी जो कोनी। इसनै तो क्यां का कसूर कोनी है, किसे बल कोनी। या तो रोणियां में रोइए ना, गाणियां में गाइए ना, हैं? इसका वो काम हो रहा है। इस बरगी बेसुरी लुगाई तो मन्नै देखी है कोनी कोई भी आज ती, हैं? या थारे आली रंडियां तै भी बेसुरी है, जमा ए बेसुरी, हैं? ये मैं तेरे ती के बात बताऊँ थी कि तू न्यू कहवै था ना कि भाई जद मौका पड़्या था, जद आए जेर। मैं तो बताऊँ, जुया मेरा जी करेगा ना, जुया आऊँगी, मैं लीगल वाइफ सूं। और रखेल नै मैं रहण कोनी दूँ, जम्मा भी कोनी रहण दूँ। और बताऊँ, बेइज्जती हो रही है तो इब थारी हो रही है खूब, सही हो रही है, ठीक है, जमा समाज के बीच में हो रही है। आगे कानून में जाओगे, तम जाओगे, बट्टा लगेगा, थारै लगेगा, ठीक है। औलाद पूछेगी, थारै पूछेगी, रिश्तेदार पूछेंगे, थारै पूछेंगे, टेंशन होगी, थारै होगी, हैं। और रखेल तो छुटनी है छुटनी, उसमें तो तन्नै कोई डाउट होना नहीं चाहिए। उसके बाद सारा सौदा होए पाछै जो कानून की सजा होगी वो करेगी, तो थारा जीवन का मतलब क्या है? थारा तो जीवन जमा नरक हो रहा है इब्बे, सोच के देखो। और मेरा तो आज भी जमा सही है। उस दिन भी मैं सैं सैं नींद तै सोया करदी। क्यां तै सोया करदी? क्योंकि मेहनत कर यार, आपका फर्ज निभाया। ये भी फर्ज निभा रही हूँ, बेटी का भी फर्ज निभाऊंगी, बेटी के सर पर बाप रखूंगी, चाहे कितना ही गंदा हो यो, ठीक है, जमा रखूंगी। और आपका भी सर पर खसम रखूंगी, चाहे यो कितना ही गंदा हो, चाहे यो कितने दिन पड़्या रहियो किते भी, ठीक है ना, फिर रखूंगी। और थारे आली या जो बकवासबाजी है ना, या सारी काढूंगी। और स्त्री माँ रांड नै इब जाके बता दिए, किसी की बहू बेटियां का बारे में गलत नहीं बोल्या करदे। और गलत बोलेगी ना, न्यूए सुनेगी, उरै नहीं आगे भी सुनेगी। और मैं इसनै कहूँ इब दोबारा, या रखेल का साथ देवै है तो इसका मतलब या रखेल ए है, ठीक सै, या माँ कोनी। इसनै जवानी में के के गुल खिलाए होंगे, वो भी मैं बेरा पाड़ूंगी, इसकी भी मैं बताऊंगी। सही इज्जतदार घर की औरत है ना, कदे दूसरे की इज्जत के ऊपर हाथ नहीं डालेगी। और मैं इसनै जाणदी नहीं, पिछाणदी नहीं, इसनै किमे कहंदी नहीं, मन्नै या कदे फेटी नहीं, फिर भी या इतनी बकवास करै है, हैं? या इतनी क्यों उतावली हो रही है एक रंडी का साथ देण खातर, एक रखेल का साथ देण खातर? इसका मतलब या उसे कैटेगरी की है। साफ साफ दिखै है कि भाई ये उसे कैटेगरी की लुगाई है, हैं? इसनै भी किमे लालच होगा फिर, हैं? कुछ ना कुछ तो लालच होगा, तेरा बाप सर पर कोन था, के बेरा अगली ने क्यां का लालच हो, कौन बता सका है, के बेरा पटा इसका, हैं? तो इब इसने बता दिए, और बकवास कर, चाहे तू कितनी है, चाहे नंगी हांडण लग जाए, चाहे रखेल आला काम या भी शुरू कर देगी, मन्ने कोई मतलब नहीं है, लेकिन मेरे बारे में एक शब्द नहीं बोल देगी, और बोलेगी तो फिर न्यूए उरा नंगा करूंगी मैं तमने। ना आपे बताऊं किसी की इज्जत तारया करदे, और अपनी इज्जत पर कोई हाथ डालेगा तो फिर आपे छोड़्या नहीं करदे। और उसने बता दिए, अरड़ाना और परड़ाना ने छोड़ देगी। इब बोल देगी, जमा सही तैयारी कर ले, और जमा झरड़ झरड़ तने लेके जावेगी, और जगह सर लेके जावेगी तने, हैं? ये तो बताऊं, चोखा कानून है, नहीं तो तमने तो बताऊं सब कुछ मेरा उजाड़े दिया था दन धोळे। थारे बरगा तो नीच गंदा कोई कोनी। जुकर तू मेरा इतना उजाड़न पे उतावला हो रहा, तड़के तेरी छोरियां का भी न्यू उजाड़ेगा के तू, हैं? न्यू उजाड़ेगा के? ब्यांहदे मतलब लग जेगा, घरां बिठाण लग जेगा, पीसे बांटण लग जेगा, न्यू इसी इसी लुगाइयां ने बुला के पंचायतना ने तलाक करवाण लगेगा, भ्रष्ट करेगा के समाज ने तू, हैं? ये मत ना आगे और भी तेरी ऊपर कई वीडियो बनेंगी, और लीगली बिल्कुल कानूनी तौर पर तैयार हो, और तने बताना पड़ेगा ओड़े बिल्कुल, और नहीं बतावेगा ना तो तू आगे उसका ना खामियाजा भी भुगतेगा कि भाई सोनिया है। बिल्कुल तम प्रूफ करोगे लो लेट, उसके हिसाब ते फिर थारा आगे का जीवन जो है ना वो डिसाइड होगा, आगे की थारी सजा डिसाइड होगी। हैं, जो ये मुकेश ने करे हैं तो तम प्रूफ करो, ताकि मन्ने भी जमा बेसब्री ते इंतजार है, मन्ने भी जदे शांति मिलेगी जद इसने सही बताऊं कानून कुछ ना कुछ सजा देवेगा, जद मन्ने न्यू लागेगा कि हाँ मन्ने कुछ कर दिया जीवन में, इतना मन्ने भी कोन लागे, ठीक है ना? तो इसने बता दे तेरी माँ रांड ने भी, और एक या तेरी साली रंडी बैठी है जोन सी, हैं, बकवासबाजी करेगी नहीं, और इब आगे भी जवाब है ना सुनन खातर तैयार हो लेगी। और के कहते बोले, हमने वीडियो तो कोई शर्म नहीं आती, मन्ने थारी शर्म तो कुछ नहीं लेना, चाहे तम नंगे नाच करियो, हैं, चाहे तम सारे लाग जो नाचण, आपां ने कोई मतलब नहीं। फिर आपे इज्जत तार करके, हाँ, आपे पूरी इज्जत रखांगे अपने परिवार की, बेटी के सर पर बाप रखांगे और खुद के सर पर ना खसम रखांगे। चाहे तम किमें बकी जाओ, किमें बकी जाओ, तम तैरी जाओ, आपां ने कोई मतलब नहीं है। और आगे तेरे नाम पर और भी कई वीडियो आवेंगी, सुनता रहिए। और इब मैं तमने अटके बताना चाहूँ हूँ, सामाजिक तौर पर मैंने यह समाज में बात रखी, आगे मैं कानून के अंदर भी यह बात रखूँगी। जमा पूरी तैयारी करके रख, और तने भी बेरा, ठीक है, किसी के ऊपर है ना, ये कोई दया दृष्टि नहीं है मेरी, बहुत दिन मैंने दया दृष्टि कर ली थारे ऊपर, ठीक है, ये बिल्कुल तैयार रह। और मैं समाज से कहना चाहती हूँ भाई, मैं किसी की भावनाओं को हर्ट नहीं करना चाहती। मेरे घर में मेरे पति ने दो तीन रखेल रख रखी हैं, ठीक है, और इनका साथ पूरा परिवार दे रहा है और इनको यही लैंग्वेज समझ में आती है। तो मैं समाज से बिल्कुल हाथ जोड़ के माफ़ी मांगना चाहती हूँ। मैं किसी को गलत नहीं बोलना चाहती, लेकिन जो ये मेरे ससुराल वाले हैं, ये गलत कमेंट करते हैं, गलत मेरे साथ, मेरी बेटी के साथ व्यवहार कर रहे हैं, तो मजबूरी में मेरे को बोलना पड़ेगा, मेरे पास कोई ऑप्शन नहीं है। और इनको यही लैंग्वेज समझ में आती है, तो मेरी एक इज्जत बचाने के लिए, मेरा सिंदूर बचाने के लिए, बेटी का हक बचाने के लिए इनको इनकी लैंग्वेज में मैं समझाना चाहती हूँ। धन्यवाद।